हेलो हेलो गुड मॉर्निंग जय जगन्नाथ वेलकम बैक टू माय चैनल। आज संडे सो आज ट्राई करिबा हमें कोरियन हॉट एंड स्पाइसी कोरियन वेज फ्लेवर स्पाइसी नूडल्स फर्स्ट टाइम ट्राई करी आउ यार प्राइस 50 रुपीज एटा हूँ 50 रुपीज केते कोई परिबे केते प्राइस ये तो खाई सारा पर कहबी जे एटा केते स्पाइसी अछि कि मिछटारे लिखा हिजी हॉट एंड स्पाइसी से हिसाब रे ये केते सैटिस्फाई करूची सेटा हम कहबी आपन तो मसलाटा ऐड करिया एटा ताको पके मत लागु जे एटा कि तार राग मैगी करू करू मो नाक ब्लड बाहरिला एटा तार चिल्ली ऑयलटा सीजनिंग ऑयलटा मु एमती पाटी छिड़ौली जाकि नाक पड़ला बट किसी तो पड़ू ना जदि चिल्ली ऑयल होता ताल तो नाक पड़ी था जमा पड़ूनी मेथी पकेली कि तले तले पूरा ढाईगला तले पड़गला एबे पूरा रेडी हो गला मोर हॉट एंड स्पाइसी कोरियन नूडल्स मु फर्स्ट ट्राई करी मो मम्मी को चल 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 मो मम्मी बाड़ी अच्छी बाड़ी से परिवा तोड़ी ताको आम फर्स्ट ट्राई करवा मम्मी ना तो ट्राई कर गरम नहीं हाँ ट्राई करी कहबो केते स्पाइसी कि हाँ स्पाइसी अच्छी ना हाँ कह भल लगुच जे माने केते राग अछि ना कम राग अछि तो देजु ना से ता भितरे अछि से ता भितर ता मसला जति दिया हितला सेति पकै छ रागटी अछि किंतु नॉर्मल मैगी रंग लागछ ना टी अलगा हां ताले 50 रुपीस ताको सैटिस्फाई करू ना ना टिके कम हेतले ता 30 कि 25 हां 25 30 ना बोले 50 ना बहुत अधिक होय किंतु 50 टारे टेस्ट एते नाही है एते बोल ना खा दे एबे मु ट्राई करबी केते राग अछि मु बेसी टिके स्पाइसी खाए टे ट्राई करिया इसमें लगा राग अछि किंतु टेस्ट एते नाही टेस्ट नाही खाली राग टिके अछि टेस्ट नाही कुछ मसला नहीं खाली कलर लंका दे तार चिल्ली ऑयल टा मेन कुछ स्पाइसी नहीं कि मसला एते खास नहीं 50 टका खर्च कर 50 टका खर्च कर समस्त कहदे 50 जन को कहले जाई कि मैगी रो पैसा उठी जीवो नाकर मम्मी मो से जो या स्पाइसी ऑयल टा पड़तिला मो नाकर जतो लागी रहला सेते बेले पुडिलानी जो धोई साला पर मो नाकर पुडुची खाली लंका चिल्ली ऑयल टा को बेसी मिसा हिच हे बेचा गुडू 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 मो माउसी आसी सी ए हॉट एंड स्पाइसी कोरियन नूडल्स ट्राई कर सी कह जे केते स्पाइसी अच्छी ठीक ठीक रिव्यू दबू मिछ कहबुन जमा केते मिछ कथा कहू गेलु भाई एटा स्पाइसी हॉट नूडल्स खाइबो ना से नूडल्स खाई नूडल्स जी टेस्ट नाला तार राग से तो ये सब मोर पड़ुची जी मो पड़ुची खाली राग एटा मोर फर्स्ट एंड लास्ट से हॉट एंड स्पाइसी नूडल्स खाया ट्राई करें ट्राई करें 50 टका खर्च करें।